ए काट ना बैठल का बाड़ी ए जी भ्रुम भ्रुम उ करे भुन भुन के कटा भी ए जी भुन भुन आइल बिया हां चल काट आओ का हमरा के डोले बाड़ी अकेले खेत काटत रही तेरा तू बा के बैठ के महारानी अथू करत लिया हमरे के चाहिए हमरे के चाहिए थार चाहिए 10 रुपये नगद चाहिए। हमार डिमांड नहीं खे हमार माई बाबू के बा 5 बीघा टोपरा बा ये 5 बीघा टोपरा है दूसरा के खेत में लिया कटिया करवाता रे ये 5 बीघा टोपरा है तो जे ले थार उ कहे लेबे थार तू तो के लेही माराई आवत ने बात बतियावे। अरे हमार डिमांड नहीं खे हम थोड़े ना मांगतनी माई बाबू पाल पोस के बड़ कइले बना माई बाबू के डिमांड बा देखलू झूठ बोल के दूसरा के घर देखा के माटी के घर में रखत रहे हमरा के हैं मांगे के बड़ा लमहर मुंह तोर माई बाबू मांगले रहलन हमरा के एकदम थार चाहिए हैं 10 लाख रुपया। हमार बेटा सरकारी नौकरी करता ये सरकारी नौकरी है देखला ये सरकारी नौकरी है के नहीं के लेके तो है दे तो दहेज तो अपन औकात भर मांग के चाहिए दोगला दूसरा के खेत में देखैले दूसरा कोई के घर देखैले हैं बता ना तनी तो काटी के चल मान जा मान जाई हैं तो जिंदगी बिताई के बना हमरे जिंदगी बितावे के बा हैं अरे को के खाइल त नीक लागी अब तू बैठल बल हम करत त यही न खराब बा भ्रुम भ्रुम जले 10 लाख रुपया एगो थार हैं दोगलू नी पुतरू के बेटा तोर बाप हमरा के ठग देलस तोर बाप हमरा के ठग देलस तोर बाप हमार बाप के आंख ना सुघर लइका देखत रहे 5 बीघा टोपरा देखत रहे कमी बा हमरा में कौन कमी बा दूसरे के कटिया ले करत खतर और कौन कमी बा रे दोगला तोर जाने में हम तोर बैठा बैठा हम कर दे तोर कटिया करे लागो दुर्गा रूप में तोर कटिया लग करे वाला हम लागतनी हैं बैठ अगली बार ले कोई दे तार मांस निकाल लेनी गुद्दा में ले तार मांस निकाल ले दोगलू कहीं के फंस गइल बड़ा हमार मां फसल ले बना तार में उतर की लात चला दे तू जाई नहीं और अभी लाते चले ले बनी शुक्र मना के लात चले ले बनी त काट के ड्राम में फेंक दे सोच लेता झूठ बोलला के बियाह कइला के नतीजा है। अच्छा बैठी थार चाहिए और थार चाहिए कोनो माइक फोन आवता चुपचाप कट दोगला एक बार ना ले तो तरजीब निकाल ले सोच लो कट 10 लाख रुपया चाहिए 10 लाख रुपया ले ही कौन ले कौन खसल है त कौन में कमाई बाबू नहीं खाते काट भर मांगतन सा अपन औकात भर मांगतन सा काट दोगला काट बांध लेके जो घरे हां जा हम काट के बांध के न तो बैठा एको सब खोलो ना तो तार झूठा उखाड़ ले दोगलू कहीं के हट आवरे दहेज ना ले दहेज पे लता ना तार बाबू और चाहिए कहत बाबू ले गौरी मंगा दी अरे ना एक और मंगा देता नी इतने काफी बा नीक सजा देतलू तू निक सजा देता नी हां कमी नहीं के तारा सजा में तोर बाप हाथे को हाथ लेके फट 10 लाख रुपया थमा लेलस काट दोगला काट ना तो तक बताबे तारा अथु कर दे सोच ल काट ना तो जाई हवा त न बड़ी तक बे के हो जा चुपचाप काट ल हवा न बड़ी हाँ चढ़े मिलल हमरा के साला फलानमा का 10 लाख रुपया मिलल एगो 4 चक्का फॉर्च्यूनर मिलल